नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल रंग हो छत्तीस रंग चंपू राजा के संग। अउ अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब के बटन दबा दव, संगे संग घंटी ला घलो बजा दव। अउ आनंद लेत रहो छत्तीसगढ़ी गीत संगीत के संगे संग मानस मंच के। जय जोहार। अजी जय जलनी ज्वालामुखी, सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता, भरे सभा दरबार। अरे भरे सभा दरबार शारदा, कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया, राग 36 गाऊं मैं। चले हाँ, चले हाँ। भाई घनश्याम, ओ भाई घनश्याम, या, ये ले। अब मैं सुग्घर माता सरस्वती के वंदना करत हूँ यहाँ आके, अउ एला देख कइसे जपर्री मारत हे। भाई घनश्याम, ओ भाई घनश्याम, ए घनश्याम! बोल बजरंग बली माता की जय। अरे, ए, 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 एती आ। आय? ये बता, आय? ते काकर जय बोलायस? बजरंग बली माता की। हैं? बजरंग बली माता के आघू म साक्षात विराजमान हे भैया। ए! ओए! ते अतका दिन के मोर साथ जावत हस। जावत हूँ। फिर आज तक मैं अइसने कभू जयकारा नइ सुने रहूं। तुमन सुने रहो दाई हो बजरंग बली माता की? देख, यहू मन नइ सुने हन कथे। ते कइसे बोलायस बता तो। ए, नइ सुने कथे। ए! ओए! ओती काबर जात हस? सब ओमन नइ जानन, तेला नइ जानन कहाथे। ये मन सब जानथे भैया। हैं? सब जानथे? नान नान रेमट पोछे नइ जाने ते मन सब। ए! रेमट पोछे नइ जाने ते मन जान। अब इच्चे पूछे हों तोर आघू में नइ जानन किहिस त कइसे जानथे कदे? ये बता भैया। हाँ। ते काय काय माता ल जानथस? हैं? दुर्गा माता हे, लक्ष्मी माता हे, सरस्वती माता हे, शीतला माता हे, यतका ल जानथों, फेर बजरंग बली माता ल नइ जानों मैं। ये सारे बठवा कइसे बजरंग बली माता? साले बठवा करत। एती आ, एती आ। ते बजरंग बली माता ल बताबे त बता। आय? ते सहीच में बजरंग बली माता ल नइ जानस भैया? बता ना जी। ते समझ नइ पायस आनंद भैया। हाँ, बता घनश्याम भैया। कइसे जय बोलाय हों तेला? हाँ, बता। ये टेंगना बासा के नान नान लइका मन बजरंग बली माता ल जानथे। जानथे? अउ ये गांव में संउहत विराजमान हे। अच्छा। ते मैं केहेंव तेला ते नइ समझ पाय भैया। नइ समझेंव भाई। मैं काय बोलांव? देखत रह। बोलो बजरंग बली माता की जय। फेर वही जयकारा। ते समझ नइ पायस भैया, मैं हाँ, समझा ना घनश्याम भैया। बात अइसन हे भैया। हाँ। बजरंग बली के माता कोन हरे? ओकर माता तो अंजनी हे जी। इतना झापड़ लगा। अब मैं काकर जय बोलाय हों मैं, हाँ? नहीं, बजरंग बली, अच्छा। बोलो बजरंग बली माता की जय। अच्छा, ते माता अंजनी के जय बोलाय? मैं अंजनी माता के जय बोलाय हों भैया। अब ते बजरंग बली माता की कहे, तो मैं कोन ला जय बोलात? अच्छा, अच्छा, ये बता। मैं शॉर्टकट में दूनों झन के जय बोलाय हों भैया। अइसे का? ते समझ नइ पास भैया। बहुत दिमाग वाला जी। मोर दिमाग में चलबे नहीं ते धारे धार बोहा जाबे। ए? धारे धार बोहाबे। अच्छा, ये बता। आय? अब बजरंग बली माता जय बोलाय ते समझायस। हाँ। मोला बतायस। सही बात। अउ जतका दाई दीदी मन के माइंड में चलत रिहिस तहू ल बतायस। सही बात हे भैया। ये बता, ये धार जाके ते काकर पाँव परत रहिस जी? कदे हे? एकर जा काकर पाँव परत रहिस? ये दे रेमटा बहू दिखत हे। हाँ। येला के हे? हाँ। येला नइ जानस भैया। बता ना का, कोन ये हे? तो मोर भांचा हे। ए! जिहाँ जाबे भाई का, कइसे भांचा कदे तोर? जिहाँ जाबे तिहाँ रिलेशन बन जाथे का? हाँ? जिहाँ जाबे तिहाँ रिलेशन बना डारथस। अरे यार, ये टेंगना बासा वाला भांचा हे गा, हमर दीदी नइ आए हे गा, ओनवा ले। अच्छा, ओनवा ले आए हे। ये भांचा ये आघू में बइठे हे, नाचा देखे बर आए हे। अच्छा, पाँव परेस त महूँ ल पाँव परे लागी। वाह, मोर भांचा हे, तोर भांचा हे भैया। पाँव परे लागी। बिल्कुल, एकर रेमट पोंछे लागी। ए! पाँव परे लागी कहा त रेमट पोंछे लागी करत हे। भांचा, भांचा के रेमट चाटबे तहू अमृत के समान हे। वाह। त भांचा के पाँव परे लागी। बिल्कुल पाँव परे लागी भैया। परो त। बिल्कुल पाँव परे लागी। पाँव परत हों भांचा। खुशी रह रे मामा। ए! अब एला मोर भांचा किहिस हे, त भांचा के पाँव पर ले कहाथे। अब पाँव परत को, ए घनश्याम, ओए। एती आ। एला भांचा हे किहिस। हाँ। मैं एकर पाँव परेंव। हाँ। ते काबर खुशी रह ममा केहेस? त एकर मुंह में लाडू गोंजा हे त मैं का करूं? ऐसे का? ओ हा, खुशी रह ममा कि तोला सुनाई नहीं दिस होही भैया। ऐसे। अच्छा, ए भांचा समझ में आगे। ये मन भांचा हे भैया। हाँ, त ए डहा जा काकर पाँव परत रहेस बीच में? ये दे मन हे भैया। हाँ? ये दे मन ला के? हो, इच मन ला जाके पाँव परेस ना। ये मन तो दीदी मन हे। ए! जेला पाय तेला दीदी बना डारथे। ये मन तो दीदी मन, एकर दई मन हरे जी। अच्छा, ये भांचा के दई मन हरे, दीदी मन, हाँ? ये मन दीदी मन हरे, भगवान कसम, ये मन दीदी मन हरे। त इकरो पाँव परे लागही? वाह, बिल्कुल पाँव परे लागही। त पाँव परो? बिल्कुल पाँव परना हे भाई। पाँव परत हों दीदी हो। इसने लुगरा चेंदरा देबे भाई रे। ए, अच्छा। बड़ा एकर जेती जाबे तेती गाड़ा गाड़ा दीदी। ए! ओए। गाड़ा गाड़ा दीदी। एती आ। जेती जाबे तेती रिलेशन बना ले। ए घनश्याम, एती आ। ओए। त ए मन ला दीदी मन ए केहेस। हाँ। पाँव परे केहेस। हाँ। मैं सुग्घर पाँव परेंव। सही बात हे भैया। त ते काय कहत रहेस? हैं? काय कहत रहेस? ए मन नहीं कहत, मैं कह पारे हूँ भैया। ऐसे का? हाँ। खैर, ए मन दीदी मन ए समझ में आगे। ये मन दीदी मन ए भैया। त ए मन एती के जाके का पाँव परत रहे? कदे मन हे? ए डहा। ये दे तन मन हे? हाँ। ये मन ला के हे? हाँ, कोन हे? ये मन तो हमर बहिनी डौका हे। बहिनी डौका हे। माँ कसम, मोर बहिनी डौका हे। ए घनश्याम! एती आ, एती आ। कैसे कथस ए मन ला हमर बहिनी डौका हे कहिके? हाँ? कैसे कथस ए मन ला? ए मन ला भांटो मन ए केहेंव यार। त उसने नहीं कहा जी, ते अलकरहा बहिनी डौका हे कथस त मैं हड़बड़ा गे। शॉर्टकट में मैं बहिनी डायरेक्ट बोलथंव, मैं रट भाई पट वाला आदमी, मैं डायरेक्ट बोल देथंव, भांटो वाला नहीं कहा, मोर बहिनी डौका हे। ऐसे का? त ए भांटो मन के घलक पाँव परे लागे? ये भांटो मन के जय जोहार करे लागे भैया, ए मन बोलही। अने नो घनश्याम हा आय रिहिस मोर सारा मन हा। हाँ। हैं? जय जोहार ला नहीं जानिस। नहीं जानिस कही। बिल्कुल, ये भांटो मन के जय जोहार करे लागे भैया। करे लागे? बिल्कुल। अच्छा, त जोहार करो। बिल्कुल जोहार करे लागे। पाँव परत हों भांटो हो। खुशी रह रे बठवा सारा। ए, घनश्याम! ए साले हा, पाँव परवथे सब झन ला, मुहीच ला अंते तंते कथे। एकर बहिनी गाड़ा गाड़ा डौका हे। ए! एती आ। साले जेला देखबे तेला भांटो हे। ए घनश्याम! एती आ। ए साले एती आ। ये तो गाय गरू को पार हो गे रे दादा। ए घनश्याम। ओए। ते काय केहेस अभी बता तो। ए मन ला? हाँ? ए मन ला भांटो हे केहेंव। तोर भांटो, मोर भांटो। मोर भांटो हे। त तोर बहिनी गाड़ा गाड़ा डौका नहीं हे? हैं? बड़ा विचित्र, एक झन बहिनी हमर आय हे, सब झन ला का टेंगना बासा के मोर भांटो कह दूं यार। ढीठ छत केहे जी अभी। वो कुर्सी में बैठे हे ना एक झन। हाँ। जैकेट वाला, उही ल केहेंव ते सब झन ला भांटो कहि देबे यार। अरे। अच्छा, एहू डहा ठीक हे, ए मन हमर भांटो ए, पाँव परे केहेस। हाँ। त ए डहा काकर पाँव परत रहेस पाछू डहा? केदे मन हा? ए पाछू डहा। कदे मन हा भैया? ए पाछू डहा। ये मन ला केहे? हाँ। ये मन तोर दाई के दूल्हा हे। ए, घनश्याम! साले हा जिसने पाय तिसने नहीं कथे। एती ल पूछही त भांचा मन ए केहेंव, एती ल पूछही, मैं सबके ठेका ले हों या। ए घनश्याम! ओए। एती आ। कैसे केहेस तेला हमर दाई के दूल्हा हे कहिके? ते बार बार पूछबे त नहीं कहि देहूं यार मैं बार बार। ते हा इहाँ आके सबके पाँव परेस। हाँ? त मैं केहेंव सुग्घर ए मन कोन ए कहिके, त तोर दाई के दूल्हा, मारहूं नहीं, समझ में आ जाही। ते दिमाग खराब करथस ना भैया। एक तो तीन रात हो गे हमन ला जागत। जागत। एक ठन पौवा तक ला नहीं जमाए हन। ए! एक तो भूपेश बघेल भट्टी मन ला कदे कदे तन कोचक दे सारा। ए! ओए! एती आ। आय? ए मन कोन ए? कदे मन हा? ए मन हा। ये मन तो हमर नाचा पार्टी वाला बजनिया हे गा। अच्छा, ई मन हरे। ते पाँव परे त कोनो रिलेशन होही कहत रहेंव जी। ते धोखा खा गे रे भैया। अच्छा। ये मन बजनिया मन हरे गा। ऐसे? हव। भाई घनश्याम। ओए। ये जतका बैठे ते मन ला देखत हस? देखत हूँ भैया। ये मन काय जानथस? काय हे बाबा? ये हा गंगा हे। केदे मन हा? एतका बैठे ते हा ना गंगा हे। या गंगा मौसी तहूँ आय हस वो। ए! गंगा मौसी तहूँ आय हस वो। एती आ। वैसने वाला गंगा नहीं कहत हँव मोर भाई। त कैसे वाला गंगा कथस मोर दाई? ए घनश्याम! ये साले हा जिसने नहीं तिसने कथे। अब सुग्घर भाई कहत हँव दाई, एती आ। वैसने नहीं कहत हँव मोर ददा। त कैसे कथस मोर बेटा? ए! अब एला कैसे कहिके समझाओं कथों? ए घनश्याम। ओए। वैसने नहीं कहत हँव यार। कैसे कहत हस? ये मन ना समाज गंगा हे। ये मन समाज गंगा हे? हाँ। ये मन गंगा हे भैया? हाँ, गंगा हे, मन समाज गंगा हे। इकरे मन में नहाय ले निर्मल होथे मन। ए! एक आध झन ऊपर कूदों का? वाह! वइसने वाला गंगा नहीं कहत मैं। त कइसे वाला गंगा हे? ये ह ना समाज। हाँ, मैं जान डारे हूँ। जान डारे। बिहनिया धर के, बाल्टी तन धर के, सेप्टिक जात गंगा हे। ए! ये साले हा कुछ भी समझ लेथे। एती आ। आय? ये वइसने गंगा नहीं होय। त कइसे गंगा हे भैया? ये मन ना समाज गंगा हे, एमे डुबकी लगाए ना, शरीर के जो मइल रथे ते धुल जाथे। अच्छा, समाज रूपी गंगा हे। हाँ। सही बात हे भैया। ये मन ना तोर मुहूँ ला जोहत हे। कदे मन हा? ये जतका बइठे ते मन हा तोर मुहूँ ल जोहत हे। ये कथों जी। सब झन मोर मुहूँ ल जोहत हे। हव। जूठा खटल दिही कहिके। ए घनश्याम! तोर मुहूँ ला जोहत हे, एकर मतलब तो जूठा काठा नहीं मोर भाई। मैं कथों छट्ठी में नहीं खा होही, चाटी। ए! बाप रे, चाटी ही। ये मन ना, हाँ। जइसे मैं आते साथ माता सरस्वती के वंदना करेंव, वंदना करे। वइसने ना तोर मुहूँ से मन हा भजन सुने बर जोहत हे, केहेंव जी। अच्छा, भजन सुनना हे कहिके? हाँ। त इसने बात ला नहीं कहते जी। ते तो अंते तंते कथस जी। ए मन भजन सुने ल कहे। हाँ। ते पूछ ना भैया, का बात पूछबे यार? रामायण के बात पूछ ले, गीता के बात पूछ ले। जानथस? जेन बात ला पूछना यार, मोर का सबके ज्ञान हे ते। सब ला जानथस जी? सब ABCD, पूरा भागवत गीता, पूरा पुराण पढ़ के मैं बइठे हूँ यार। मतलब रामायण मन में जाथस? मैं तो ओनो पीपर हट्ठा म जाथों टीका कहे बर यार। अइसे का? हाँ। जब ले युवराज तेली छोड़िस नहीं ओनो वाला में, हाँ। तब ले मिही जाथों ओनो पार्टी में। खैर, सकल सूरत ला देख, रामायण में जाथों कथे। अच्छा ठीक हे, रामायण में जाथस? हाँ। ले त रामायण के एकाध ठन भजन सुना। अइसे करथों भैया तोला। हाँ। मैं मस्त रामायण के भजन सुनात हों तोला। हाँ, ले तो। समझ हे सुनबे। हाँ। ठीक हे भैया। हाँ, ठीक हे। मैं अइसे जगह बात सुनत हों। हाँ। त ध्यान से सुन। हाँ। त सुनबे? सुना ना जी। हैं? सुना। ले सुन। ले सुना। सुन डारे। सुनाएच नहीं हे, सुन डारे कथे। अरे। त सुनत हस भैया? हाँ, ले सुना। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। जा जाही तोला छोड़व नहीं, जा जाही तोला छोड़व नहीं, मोर बानी हावय राम, मोर बानी हावय राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। खूब रे खदर्रा सन लागे। ए! एती आ। हैं? ये बता, ये कते कर के, रामायण में कते कर हे गाना हा? हैं? कते कर हे बता तो। ये गोफेलाल गेंदले के। ए! गोफेलाल गेंदले के गाना। मैं तोला रामायण के गाना सुनाय केहेंव, गोफेलाल गेंदले के नहीं। ये रामायण के बात हे भैया। नहीं होय, कते में हे? कोन कथे रामायण के बात नहीं होय? मैं कथों। कोन पढ़थे ये रामायण? हो, ये रामायण के गाना हे, सुने हो तुमन इसने? हैं? ये देख। आजकल रामायण पार्टी वाला मन सब इसने गोफेलाल के, हैं? राजू मनचला के, हैं? दिलीप षड़ंगी के, गोफेलाल गेंदले के एक से एक गाना चलात हे ते। त अइसने रामायण में नहीं हे ना जी? हैं? अइसने रामायण में हेच नहीं हे। ये तुलसीदास लिखित रामायण के बात हे भैया। ले तो बता। हैं? ये कते कर के बात हे, तेला जानथस आनंद भैया? कते कर के? ते समझ नहीं पाय आनंद भैया। हाँ, सुना ना ये घनश्याम भैया। वो समय के बात हे। कते समय के? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला मरत ले 14 साल के बनवास हो गे रहिस। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। धुम चुन, धुम चुन। हे घनश्याम! ये काय धुन चुन? ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के? जेन समय राम लक्ष्मण बेपरा मन ला हाँ। 14 साल के बनवास हो गे हे। या भाई घनश्याम, नी रो भाई, मत रो यार, मत रो। गऊ में नी रो। साले नहीं तो। मैं काबर रोहूं यार, वो बेचारा मन रोवत हे जी। मार जंगल जंगल, एसी के रहवइया मन जंगल में पेसी गिंजरत रहय। बिचारा मन लुरधुंग, लुरधुंग, लुरधुंग। कब के खाए रहय, कब के पिए रहय, कोन जनी भैया मन हा। मस्त तीनों परानी रेंगत रहिस जी। रेंगत रहिस। अउ वही समय के बात हे आनंद भैया। अच्छा। ये मन मस्त तीनों झन पंचवटी में निवास करत रहय। निवास करत रहे। मस्त पंचवटी में तीनों झन निवास करत रहय। हाँ। अउ वही समय के बात हे, सुपनखा रावण के बहिनी, अउ दुष्ट हृदय दारुण जस कहनी। अरे पंचवटी सो गई ग्वारा, अउ देख बिगन भय जुगल कुमारा। वो रावण के बहिनी सुपनखा। वो रावण के बहिनी सुपनखा, जेकर रेंगे ले पेट के लइका फंसत, जेकर रेंगे ले देवता मन ह मुसवा बिलम घुसत। वो रावण के बहिनी पंचवटी में आई अउ दुनों झन गुड्डू मन ला देखिस, रेमटू रेमटू ला। एदे मन ह सेटिंग करे के लइक। ए! ये कते कर सेटिंग आगे रे? राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा। लंका में अला ला पला ला रक्षत रथे। ऐसे? हीरो टाइप के थोरे रही। अच्छा। देखिन ओमन ले, ये मन कोन कोन जंगल में मंगल करे ला आहे रे कि? ऐसे का? वो कभू सुंदर लड़का नहीं देखे रहिस हे। ऐसे? अब वो बेचारा मन अपन अपन काम में व्यस्त रहय। व्यस्त रहय। हैं? छोटे भाई लक्ष्मण हे तोन। अच्छा। मस्त कदे कले अतका बड़ के टेवना पथरा लाने रहय। हाँ। अपन टोनी कान ला निकाले रहय। निकाली। मस्त खुचुर, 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 खुचुर। टेवना पथरा में अपन टोनी कान ला घसरत रहय जी। ऐसे? छोटे भाई लक्ष्मण हे तोन हा। अच्छा। अउ बड़े भाई राम हे तोन हा। ऐसे का? बड़े भाई लक्ष्मण हा। ए! ये बड़े भाई लक्ष्मण हे कि राम हे? अरे राम हे जी। हाँ, तो लक्ष्मण का था बड़े भाई राम हा काय करत रहय? काय करत रहय जी? अतका बड़ नानचक कापी धर रहय। अच्छा। नानचक लिखो फेंके वाला 2 रुपया वाला पेन धर रहय। हैं? नहीं, नहीं, ओ दारी पेन लिखो फेंके वाला नहीं चलत रहिस हे। अच्छा। नानचक कुकरी पांक ला धर रहय। धरे रहय। अउ सिहई में ना। हाँ। मस्त नानचक कापी धर के कदे कदे ल पूजना हे ते। ए! कदे कदे ल पूजा, त उधा जाबे। ओ समय अत्याचार बढ़ गे रहय भैया। हाँ। ओह, एदे ह जादे चांटी असन करथे, ले पहली छोड़। ऐसे का? वो ह लिस्ट बनात रहय। अच्छा, लिस्ट बनात रहय। अउ माता सीता काय करत रहय? काय करत रहय भाई? बड़े बड़े सरई कोठ ला लाने रहय। लाने रहय। ये गोबरहिया करू कांदा लाने रहय। लाने रहय। मस्त छेना राख अउ मउहा छाली डार के करू कांदा ल उसनत रहय। ऐसे का? ओही समय सुपनखा हे। ऐस। देखिस ओमन ला, अइसने म नी बने। अच्छा। वो सोचिस, हाँ। मोरे टाइप के भूतही टाइप के रहय वो सुपनखा। ऐसे का? इसने कहूँ तो मोला पसंद नहीं करे। नहीं करे। ऐसे माया रचिस आनंद भैया। कैसे रचिस घनश्याम भैया? ओम क्लीम चामुंडाय वृक्ष ओम फट। सुपनखा ऐसे मोहनी रूप धारण करिस। अच्छा। माँ कसम, अभी डेट में ऐश्वर्या राय अउ बिपाशा बसु फेल। ऐसे का? ते देखतेस नहीं आनंद भैया। हाँ। माँ कसम तोर चूहू जातिस। ए घनश्याम! काय चूहू जातिस रे? माँ कसम तोर लाहर उद्दर टिपक जातिस। ऐसे का ना था? ऐसे रूप बनाइस। हाँ। अउ जाके डायरेक्ट लक्ष्मण कर बोलिस। का बोलिस जी? मोला डौकी बना ले। ए! डौकी बना, मोर ला काबर झपाय कस करत हस ते? आय? वो डायरेक्ट बोलिस भाई सुपनखा हा। अइसे का? वो समय फेसबुक, व्हाट्सएप, ये इंस्टाग्राम के जमाना नइ रहय। अइसे। वो समय रट भाई पर चले, जमथे त जम, नहीं तो हटा वाला चले। अइसे का? अब तो कहाँ व्हाट्सएप आत हे, ओकर फोटो ल वो भेजत, ओकर फोटो ल वो भेजत, झगड़ा होके बीच में गय हो जात हे। अइसे का? वइसने वो जमाना नइ रहय। लक्ष्मण कर गिस। हाँ। लक्ष्मण तो हे, डोमी कराट ओकर सामने फेल हे। अइसे? वो फोस फोस करे, सेसा उतारे वो। लक्ष्मण ह? देखिस ओला कनदेखी मोर। ये कोन हे, भूतही बहू के हरे कि? फेर किहिस सुपनखा। हाँ। मोला डौकी बना लेते। ए! एती आ त माता राम किहिस। अइसे का? काय कहे माता राम, अइसे किहिस। हाँ। सुन माता राम, अगर मोला डौकी के जरूरत रहतिस, त मैं एकर खुचुर खुचुर नी टेंवत रहतेंव, घरे म नी टेंवत रहतेंव कि। अइसे का? मोर से नी जम सके, मैं लाइसेंसशुदा आदमी हों। हाँ। मोर बड़े भाई राम ओकर चटर्रा म बइठे हे। बइठे हे। ओकरे कर जा, अइसे किहिस। अइसे। सुपनखा के दिमाग खराब हो गे। हाँ। अइसने म नी जमे, अपन असली रूप में आइस। हाँ। अउ सीधा राम कर गिस। हाँ। अउ डायरेक्ट बोलिस। का बोलिस जी? मोला तोर